भी सुन लो पिया जी। चलो बता, सुनते हैं। जो दो चार बच्चे हैं यहाँ सी, अगर तुम कभी भी नौकरी नहीं करोगे, इसी तरीके से घर में बैठ के खाओगे, तो इनका गुजारा मैं कहाँ से करूंगी? दो चार कहाँ हैं? आठ हैं। और पहले ना, पहले तो देखती फिर। अच्छा। हाँ। आठ ही सही। चल, अब तू बता, टाइम बहुत कम है, जल्दी जल्दी बता क्या करूं मैं? क्या करूं? हाँ, हिल्ला बता दे। सुन ले तो मेरी बात। हाँ, हाँ। और कहीं नौकरी ढूंढ जड़े, सुन ले मेरी बात। और कहीं नौकरी ढूंढ जड़े, म्हारी नौबत भूखा मरने की। अरे मेरे सर के धोले बाल हुए ना, उम्र नौकरी करने की। सर के धोले बाल हुए ना, उम्र नौकरी करने की। कहीं नौकरी ढूंढ जड़े, म्हारी नौबत भूखा मरने की। सर के धोले बाल हुए ना, उम्र नौकरी करने की। सर के धोले बाल हुए ना, उम्र नौकरी करने की। हाँ। ओए। अरे मेरी बात सुन लो, अगर कहीं नौकरी नहीं मिलती तो नोएडा में बहुत नौकरी है, किस प्रकार से बता दे, हाँ? नोएडा में बहुत फैक्ट्री, मिल जावे चौकीदारी। पहले चौकी, पहले चौकी, ओए। पहले चौकीदार पिटे, फिर बहुत बड़ी जिम्मेदारी। पहले चौकीदार पिटे, फिर बहुत बड़ी जिम्मेदारी। गढ़ दिल्ली की बस में लग जा, हाँ, गढ़ दिल्ली की बस में लग जा, ऊपर की तनखा न्यारी। उड़े बच्चों का, बच्चों का ये स्टाफ चले, मेरी रोज करे खातिरदारी। बच्चों का ये स्टाफ चले, मेरी रोज करे खातिरदारी। नास गए तने हिम्मत हारी, नास गए तने हिम्मत हारी, बात करी सदा डरने की। ज्यादा ऊंचा, अरे ज्यादा ऊंचा चढ़ने से हो चिंता तले उतरने की। ज्यादा ऊंचा चढ़ने से हो चिंता तले उतरने की। ओए, हाँ। और देखिए मेहरबानों, भाई राजीव यादव, राजीव यादव सरफाबाद से 2000 रुपए से सम्मान कर रहे हैं, बार बार धन्यवाद। और 100 रुपए हमारे चाचा धीरज दे रहे हैं, बार बार धन्यवाद। एक बात और सुन ले मेरी। बता सलाह। बड़े बहुत सारे बहाने बना बना के मेरी जान के लिए खड़े कर दिए। अगर कहीं नौकरी नहीं मिलती तो किसी सेठ के धोरे लग जा, लग जाओ। क्योंकि वहां तो काम भी नहीं होता। सुन ले मेरी बात। बता। हाँ। किसी सेठ के धोरे लग जा, कुछ तो हिला दे पति। सुनो भाई। सुना दे। अरे रोज हिसाब, रोज हिसाब, रोज हिसाब सेठ मांगे यो तेरा गुठा टेक पति। रोज हिसाब सेठ मांगे यो तेरा गुठा टेक पति। और खोल ले होटल, हाँ, खोल ले होटल किसी शहर में, बड़ी भैंस ने बेच पति। सिकी सिकाई, अच्छा। सिकी सिकाई री खाई सके से, देगा रोटी सेक पति। कोई बुआई खाई से यो। बात नहीं, कदी कमाणे की भी कोशिश कर लेगा तो तेरा कुछ बिगड़ नहीं जागा? हाथ जल जाएंगे रोटी। अच्छा। मेरे बस की ना है। और सुन ले मेरी बात। दूसरा। इस जग में काम अनेक पति, इस जग में काम अनेक पति, जब लागे लगन कमाणे की। अरे कुछ कटगी मेरी, हाँ। कुछ कटगी, कुछ कट जागी ना, चिंता टैम गुजरने की। कुछ कटगी, कुछ कट जागी ना, चिंता टैम गुजरने की। ओए। Hello, hello. बजाओ। ओए। एक बात और सुन ले। देख, सुन, सुन ले। सुना दे। बात सारी सुन, कोए ढंग को काम बता। अच्छा। जहाँ शर्म भी ना लगे, मैं काम कर जाऊं। एक बात और सुन ले तू। सुना, सुना। अगर तेरे बस की नौकरी करनी नहीं है, हाँ। तो कहीं जाके कोई दुकान उकान खोल ले, किसी कस्बे में, शहर में जाके। खोल लूंगा। खोल लेगा? हाँ, बता। सुन ले तो मेरी बात। खोल दुकान किसी कस्बे में, कहाँ मान भरतार मेरा। रिश्तेदार, रिश्तेदार यार प्यारे ये, ले जा माल उधार मेरा। रिश्तेदार यार प्यारे सब, ले जा माल उधार मेरा। एक बात और सुन ले तो, अगर इस काम ने भी नहीं करता तो एक सबसे बढ़िया बात बता दूं, और उसे तो तू खुश होके ही कर लेगा। सुना दूं? हाँ, बता। सिमरक बिंदी, हाँ। सिमरक बिंदी बेच बिसाती, बन जा सही विचार मेरा। भाभी साली, ओए। भाभी साली, भाभी साली बात करें, दिल धड़के सौ सौ बार मेरा। भाभी साली बात करें, दिल धड़के सौ सौ बार मेरा। कहना है बेकार मेरा, कहना है बेकार मेरा, तेरे ना बात कोई भरने की। चौकर दे री, चौकर दे यो, चौकर दे सूखा पड़गी अब कोन्या भेद पसरने की। चौकर दे सूखा पड़गी अब कोन्या भेद पसरने की। हाँ। ओए। और देखिए, धर्मवीर प्रधान जी पचौता निवासी 1000 रुपए से सम्मान कर रहे हैं, पचौता निवासी धर्मवीर प्रधान जी। और राजीव प्रमुख जी 2100 रुपए पहले, 1100 रुपए फिर दे रहे हैं, बार बार धन्यवाद। हाँ। हेलो, मेरी बात सुन। कोई ढंग का काम बताती हो तो बता दे। ढंग का? हाँ। यो ढंग का काम नहीं। ना। अगर तू सिमरक बिंदी बेचेगा तो लौंडे लारी भी आवेंगी, साली भाभी भी आवेंगी और तेरा सारे दिन जी लगे रहेगा। अरे लुट जाएगा माल, आधे अच्छा। तो वो उधार ले जाएंगे रिश्तेदार यार प्यारे। अच्छा। और बाकी उन पे पैसा काटूं ना मैं। सुन ले तो, एक काम और बता दे रही हूँ। चा घाण का काम सीख ले, रोज 500 ल्यावेगा। ऐसे ना होवे, मेरा तो गुरु भी बहुत खतरनाक है। अच्छा। मास्टर जी, रुक आ जाओ। हरी गाते गाते, गाते गाते भूल गया गुरु, मार के लात भगावेगा। गाते गाते भूल गया गुरु, मार के लात भगावेगा। नागर इंदरपाल तुझे जा, नागर इंदरपाल तुझे जा, तिगरी में समझावेगा। जाओ, रुक जाओ। अच्छा। मास्टर, रुक जाओ। भाई, बहुत बढ़िया काम करा, इसे कर लूंगा। अच्छा। सीधा तिगरी जाऊंगा छुटा हुआ। एक बार और कह दे, ये बहुत बढ़िया है, इसे कर लूंगा। अच्छा। हाँ। नागर इंद्रपाल तुझे जा तिगरी में समझावेगा। ये मुझको, अच्छा। ये मुझको मंजूर सुनीता, वो दारू रोज पिलावेगा। ये मुझको मंजूर सुनीता, वो दारू रोज पिलावेगा। कई नौकरी ढूंढ चले म्हारी नौबत भूखा मरने की। सर के धोले, मेरे सर के धोले बाल हुए।